मुखिया भूपेश बघेल के प्रवास कार्यक्रम ला नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक मुन्ना भाई एमबीबीएस से करिस तुलना। तंज कसत हुए कहिस, इवेंट मैनेजमेंट करके लूटत हे वाहवाही। सीएम के भेंट वार्ता कार्यक्रम म होइस बदलाव। सोमवार के अंबिकापुर अउ सीतापुर के दौरा ल छोड़ सीएम भूपेश दिल्ली बर होइस रवाना। भाजपा के चलत बैठक मन म कवासी लखमा पलटवार करत हुए कहिस, हमन ला का सिखोही खरीद फरोख्त करइया मन। मोहन मरकाम कहिस, इतना दौरा अउ बैठक के बाद भी मुद्दा नइ खोज पाइस डी पुरंदेश्वरी। छत्तीसगढ़ म प्रदेश स्तरीय जनपद सदस्य संघ के होइस गठन, करे गइस अलग-अलग पदस्थापना। घरघोड़ा जनपद पंचायत सदस्य लता खूंटे ला सर्वसम्मति से प्रदेश अध्यक्ष करे गइस नियुक्त। रायपुर औद्योगिक क्षेत्र श्रमिक मन बर लगातार बनत जात हे कब्रगाह। पाछू 7 दिन म सात श्रमिक के होइस मौत। फैक्ट्री मन म सुरक्षा व्यवस्था ऊपर उठत हे सवाल। लगातार हादसा के बाद भी सिस्टम के मौन होना उठात हे कई सवाल। न्यायधानी म मेंटेनेंस के नांव म घंटों बिजली रही बंद। गर्मी से लोगन होही परेशान। 20 मई तक अलग-अलग इलाका म बंद करे जाही बिजली के सप्लाई। राजधानी के बूढ़ा तालाब म प्रदर्शन करे बर सिरिफ 100 लोगन ल मिलही अनुमति। जादा बड़े स्तर के आंदोलन बर नवा रायपुर म स्थान करे गइस निश्चित। लोगन ल होवत परेशानी ल देखत हुए प्रशासन करिस फैसला। सूरजपुर म होही पत्रकार भवन के निर्माण। पत्रकार वार्ता म सीएम भूपेश बघेल करिस घोषणा। भवन बर 25 लाख के दिहिस स्वीकृति, कलेक्टर ल दिहिस निर्देश। अउ प्रदेश के अलग-अलग जगह म रोज पकड़े जावत हे प्रतिबंधित गांजा के तस्करी। पेंड्रा मरवाही म गांजा के तस्करी पकड़े जाए के तुरंत बाद जगदलपुर म धराइस गांजा के जखीरा। तस्करी करत आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। डोंगरगढ़ अंतर्गत रामाटोला के महिला सरपंच ले जनपद सभापति महेश सेन स्कूल म कंप्यूटर कक्ष निर्माण बर ठेका लेके 12 से 14 लाख रुपया के करिस गबन। रामाटोला के आश्रित ग्राम नरसिंहपुर के उप सरपंच महेश सेन के कारण फांसी लगा के करिस आत्महत्या। डोंगरगढ़ पुलिस के टीम महेश सेन ल गिरफ्तार करके भेज दिहिस जेल। सीएम भूपेश के उड़न खटोला के उड़ान भरत ही सूरजपुर जिला पंचायत सीईओ ऊपर गिरिस गाज। जिला पंचायत सीईओ राहुल देव ल हटा के लीना कोसम ल नवा सीईओ के रूप म करे गइस नियुक्त। गर्मी के चलत अंबिकापुर म होइस बड़का हादसा। गैरेज के भीतर ट्रक के टायर फट जाए ले मजदूर के शरीर होइस टुकड़ा-टुकड़ा। छत-विछत लाश ल कपड़ा के सहारा करे गइस एकत्रित। भूपेश बघेल के भेंट वार्ता वाले एक वीडियो ल आधार बना के पूर्व सीएम रमन सिंह कांग्रेस ऊपर करे हे वार। रमन सिंह कहिस, बहुत जल्द टूटही अहंकार। वीडियो म सीएम भूपेश बघेल ले एक महिला पुलिस ऊपर आरोप लगात भेंट मुलाकात म शामिल नइ होए के कहत हे बात, जेमा सीएम तीव्र स्वर म पुलिस के शिकायत नइ करे के कहत हे बात। सारंगढ़ पैलेस म लगे राजकीय झंडा होइस गायब, झंडा के स्थान म लगा दिए गए हे भगवा ध्वज। राजनीतिक षड्यंत्र के राज परिवार लगाइस आरोप, तीन संदिग्ध ला पुलिस करिस गिरफ्तार। धमतरी के डोकाल गांव म बराती मन ऊपर मधुमक्खी के झुंड करिस हमला। मधुमक्खी मन के डंक ले कई बराती होइस घायल। बरात म बाजत डीजे के धुन अउ फटाका के आवाज ले मधुमक्खी के झुंड बेकाबू होके बरात ऊपर करिस हमला। जांजगीर म एक शादीशुदा महिला ला एक युवक संग दोस्ती करना परिस भारी। फोन म करे गए बात ला सबूत बना के बनाना चाहत रहिस शारीरिक संबंध। महिला के नइ माने म घर घुस के मारे के धमकी देके बनाइस अश्लील वीडियो। महिला के शिकायत करे जाए के बाद युवक होइस गिरफ्तार। दुर्ग म मदर्स डे के दिन होइस एक युवक के दर्दनाक मौत। पत्नी अउ मां बर केक लाए बर गए युवक होइस हादसा के शिकार। केक लाए बर गए युवक के कार से टक्कर होए म गइस जान। सरगुजा जिला म सीतापुर के एक आंगनबाड़ी केंद्र के ताला तोड़ के राशन सामान अउ गौठान से तार चोरी करइया चोर गिरोह के चार आरोपी ला पुलिस करे हे गिरफ्तार। उहें, तीन आरोपी अभी भी पुलिस के गिरफ्त ले हावय बाहिर। रायपुर म शुरू होइस नेम प्लेट पॉलिटिक्स। कार्यकर्ता मन के घर के आघू लगाए जावत हे कांग्रेस के नेम प्लेट। 3000 नेम प्लेट लगाए जाए के लक्ष्य। भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा के राह म चलत दिखत हे विकास उपाध्याय। बालोद के पुराना बस स्टैंड म 25 लाख से भरे बैग गिरिस सड़क म। अज्ञात मोटरसाइकिल सवार दंपत्ति उठा के ले गइस सड़क म पड़े हुए बैग। पूरा घटना सीसीटीवी म होइस कैद। अब दंपत्ति अउ बैग के तलाश करत हे पुलिस। प्यार से इनकार करे म एक युवक अपन बहन के सहेली ले जबरन करिस दुष्कर्म। जबरन बनाए संबंध के वीडियो बना के 3 बछर ले धमकी दे के करत रहिस शारीरिक शोषण। लड़की के शादी कहूं अउ लगे म वीडियो करिस वायरल, अब आरोपी होइस गिरफ्तार। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूं जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।